प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम लेके आइल बानी साबूदाना खिचड़ी के रेसिपी। ई बनावल काफ़ी आसान बा। एकरा के व्रत में खाइल जाला आ ई कोनो नियम नइखे कि खाली व्रते में खाइल जाई, ऐसे भी खा सकतानी लोगिन। तो चल लोगिन एकरा के बनावल जाओ। तो साबूदाना खिचड़ी बनावेला यहाँ पे साबूदाना के हम 2 घंटा पहले पानी में भिगो के धइले रहनी। भिगोए से पहले एकरा के 3-4 पानी अच्छा से धो लिये आ फिर एकरा के भिगो दिए। तो ज़्यादा पानी में नइखे भिगोए के, बस अगर 1 कप साबूदाना बा तो 1 कप पानी में एकरा के भिगो के रखाई। और ये देखी लोगिन मोती जैसन कितना सुंदर लौकता। आ यहाँ पे देखी लो उसनल आलू के काट लेले बनी। आ ई मूंगफली है, एकरा के भून के पीस लेले बनी। आ ई कुछ खड़ा मूंगफली बा, कुछ हरा धनिया बा, कुछ हरियर मरचा बा और आधा फारा नींबू के बा। तो यहाँ पे पैन के गरम कर लेले बनी और एमे डाल ले बनी घी। तो घी भी गरम कर लिये, देखी लो। तो घी के चारों तरफ पैन में फैला लिये। आ घी भी गरम हो चुकल बा। तो एमे डलाई जौन खड़ा मूंगफली रहलक ओकरा के और एकरा के अच्छा से घी में भूनल जाई तब तक जब तक कि चटपटा ना जाए, मतलब कि जब चटपट करके उड़े ना लगेला तब तक ले देखी लो। बिल्कुल यहाँ तक ले एकरा के भूने के बा। मूंगफली जौन बा ओमे क्रैक लाग चुकल बा, चटपट भी कर रहल बा। तो एकरा के अब एक साइड में कर दिए। अब यही में डलाई जीरा। तो आधा छोट चम्मच जीरा हुए। आ एकरा के तेल में अच्छा से चटका लेहल जाई, देखी लो। तो जीरा काफ़ी अच्छा से चटक गइल बा घी में। अब यहाँ पे डाल दिए आलू। तो ये बॉयल कइल गइल आलू बा। तो एकरा के तेज़ आंच पे हल्का सा, मतलब गोल्डन ब्राउन ना होला, हल्का सुनहरा कलर आवे तक भूनल जाई, देखी लोगिन पूरा इतना। तो आलू भी भुना गइल बा। अब एकरो के एक तरफ कर दिए। अब यहाँ घी में डालल जाई हरियरका मरचा, ये 2 गो काट के लेले बनी। तो एकरा के कम चाहे ज़्यादा रोल कर सकतानी लोगिन अपना हिसाब से। तो मरचों के हल्का सा 10-15 सेकेंड घी में चटका लिए। आ यहाँ डलाई 10-12 गो करी पत्ता, अगर होखे तो डाली लोग, ना होखे तो कोनो बात नहीं है। तो अब इस सब के आपस में अच्छा से मिला लिए, देखी लोगिन सब कुछ काफ़ी अच्छा से भून गइल बा। कलर देखी लोगिन कितना शानदार एकर लौकत हटे, देखी लो। तो सबके अच्छा से भून लेले बनी। अब यहाँ डाल दिए साबूदाना, देखी लोगिन साबूदाना जौन बा कितना शानदार फूल के खिलल खिलल साबूदाना लौकता मोती जैसन। आ फिर अब एमे डाल दिए ये पीसल मूंगफली है। तो थोड़ा सा मूंगफली के भून के दरदरा कूट लेले बनी। अब इस सब के अच्छा से आपस में मिक्स कइल जाई। आँच के ना कम रखल जाई ना ज़्यादा रखल जाई, बिल्कुल बराबर आँच पे एकरा के भुनाई। देखी लोगिन साबूदाना जौन बा बिल्कुल 2-3 मिनट भूनला के बाद ऐसे कलर हो गइल बा। तब यहाँ डाल दिए स्वाद अनुसार नमक। तो अगर व्रत ला बनावतानी लोग तो सेंधा नमक डाली लोगिन, आ ना तो सादा नमक भी डाल सकतानी लोगिन। यहाँ पे 4-5 गो काली मिर्च एकरा के कूट के डालले बनी। आ यहाँ डाल दिए नींबू। तो आधा फारा नींबू बाटे, एक रस में डाल दिए ताकि साबूदाना खिचड़ी जौन बा ओकर स्वाद जौन बा थोड़ा खट्टा मीठा आवे ओइला। तो ये सब के आपस में अच्छा से मिला लिए, देखी लो। तो अब यहाँ पे डाल दिए बिल्कुल थोड़ा सा, मतलब कि 1 चम्मच के लगभग चीनी, ताकि खिचड़ी में खट्टा मीठा सब स्वाद आवे, देखी लो। एगो बात के ध्यान रखें लोगिन, जब भी साबूदाना के खिचड़ी बनाए लोगिन तो ओकरा के नॉन स्टिक कढ़ाई में बनाए लोगिन, ताकि वो चिपके उपके ना। ये देखिए लोगिन स्टील के पैन में बन रहल बा। तो एमे थोड़ा सा लग गइल बा, चिपक गइल बा। तो यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के 4 मिनट तक ले बिल्कुल धीमा आँच पे पकावल जाई। देखी लो पूरा 4 मिनट हो गइल बा। साबूदाना जौन बा थोड़ा सा चिपकल चिपकल भइल बाटे, ऐसे कि स्टील के कढ़ाई में बन रहल बा, स्टील के बर्तन में बनता। तो एकरा के नॉन स्टिक कढ़ाई में बनाए तो एकदम खिलल खिलल अलग अलग साबूदाना जौन बा वो हुई, बहुत बढ़िया साबूदाना खिचड़ी बनी। तो ये बात के ध्यान में रखें लोगिन। तो साबूदाना खिचड़ी जौन बा ये बनावे में ज़्यादा समय ना लगेला, ये बन के तैयार हो चुकल बा। तो अब यहाँ डाल दिए बिल्कुल थोड़ा सा हरा धनिया। धनिया डाल के, धनिया के पत्ता है तो एकरा के डाल के अच्छा से मिला लिए, देखी लो। तो एकरा के बनावे में ज़्यादा समय ना लगेला, बहुत कम समय में बन जाला। सब जौन सब्जी वगैरह बा उ तो भुना गइल बाटे। साबूदाना भी पहले से फुलावल रख। तो एमे कोनो चीज़ कच्चा नहीं के, सब कुछ अच्छा से पक चुकल बा। बस एक एगो कमी हो गइल बा कि साबूदाना जौन बा थोड़ा सा चिपका चिपका हो गइल बा। तो एकरा के नॉन स्टिकी बर्तन में बनावली तो ये बिल्कुल ना चिपकी, एकदम खिलल खिलल साबूदाना खिचड़ी बनी। तो वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, चैनल के सब्सक्राइब करम लोगिन। धन्यवाद।